जय सरना, जय धर्मेस। बहुत ही सुंदर इन्ना महुगांव पद्दा गही धरती नू पहली पहली बार ई पद्दा नू झंडा गाड़ी मना लगी रई और बहुत ही सुंदर भाव से मना लगी रई। तो ई जो रअस धर्म बाबस रअस, ईस बहुत दुख तकलीफ रहचा, परेशानी रहचा, और इन्ना जैसे धर्मेस सरना एड़पा केरस और स्वस्थ मंजस, तो पूर्ण विश्वास मंजा, और विश्वास मंजा के बाद इन्ना एड़पा नू चाली झंडा गाड़ी नन्तालदस। तो निंग्है पहले नामे तेंगा बाबू, निंग्है पद्दा गही नामे तेंगा, और एकासे दुख तकलीफ रहचा, और एकासे निंग्है कोड़े मना ओंगदय, अदिन तेंगा। जय धर्मे। जोर से बा, हाँ, जय धर्मे। जय धर्मे। एंग्है पद्दा महुगांव और एंग्है गुरु चितरंजन बाबस ही दुआ ती अक्कुन एंग्है पेट सही मंजा केरा और अक्कुन गाड़ी घोड़ा खतरस के आदि की आसी दुआ धर्म ती एंग्है अक्कुन पेट सही मना गी और आसी दुआ ती सही मना। हाँ, सचमुच, बहुत ही बढ़िया इन्ना करम बाबस गही आशीर्वाद लग्गा लगी रई, करम बाबस गही नाम ननर की एम इन्ना झंडा गाड़ी नना लगदम, रोहतासगढ़ के पत्थर का शक्ति गने, और इन्ना पिंकी धर्म आयो, और इन्ना मैडम खुद बरचकी रई, सविता धर्म आयो, अस्ते के लिए, तो एन होरमारिन बआ चाहोन कि जितना भी हम होरमार आशीर्वाद प्रार्थना की, और नम्है इन्ना धर्म करम की मामले में नाम आगे बढ़ोत, नम्है धर्म हमें बहुत खतरा केरा, नाम विभिन्न धर्म की मंजकर के, और अदर धर्म नू काला काला नाम भटकाव बिखराव मंजकर केरका। तो अक्कुन एकासे भजन नन्ते हुए, धरती पूजन नू अग्नि हेरके और पत्थर के और लाइक शेयर ननके। जय सरना। हे धरती आयो रे, चाला आयो, जिया निंगायो पुखले काबल, काया निंगायो पुखले का। हे धरती आयो रे, चाला आयो, जिया निंगायो पुखले का।